गभरू हलदा हिकड़ी टोलीअ में गॾु जीअंदा ऐं गॾु मरंदा जी जल तुंहिंजी झोलीअ में ॾाढ जो दीवारो ठाहे ऐं ज़ुल्म जो दीवारो तोड़े देश जे लही सब दोगा रम बाबत जी होलीअ में वरी मारी जे मिटन ते लिखी वरी मारी जे मिटन ते लिखी दिस खपेरन जे खेसन ऐं खतन ते लिखी दिस मज़ो त लाड़का छेत लिखंदे मज़ो त लाड़का छेत लिखंदे पर तू थर जे कोठल ऐं भिटन ते लिखी दिस हमेशा पचारो पिरल जूं कयूं थई हमेशा पचारो पिरल जूं कयूं थई कॾहिं त बेवसल से कसन ते लिखी दिस सितारन जी झिरमिर ते हर को लिखे पियो त चुनीअ जे चिटन ते लिखी दिस लिख जो हर रोज पियो सिंधन ते ऐं रागी रागी सिंधु वजे लिखल ज़हरन ते लिखे तू ॻाल्हि करी थो ज़ुल्फ़न जी तू ॻाल्हि करी सुनी थो कोयल जी मां पेट बुखायल बारन जी धारिया नेठ धारिया थींदा यार धारन मां कुझु नी न वरंदो धारिया धारिया नेठ धारिया थींदा यार धारियल मां कुझु की न वरंदो मां ॻाल्हि कयां थो ऐं यारो सिंध जे मिठड़न मारन जी सिर्फ हिकिड़ो कलाम ॿुधाईंदुसि चलेगा पोइ मुंहिंजो भाउ पवन साहब उमर गुप्ता सां गॾिजी ॿुधंदासीं शार चतो जेकॾहिं सिंध धरती ते रही थो त सिंध जे मिसकिन माण्हुनि जी ॻाल्हि कर जेकॾहिं तो सिंध में रही थो सिंध जे हक़नि जी ॻाल्हि कर असां त बाग़ी बग़ावतन में असां त बाग़ी बग़ावतन असां त असां त बाग़ी सच जो हमारे
कई का जुल्म कबूल तूने बजाए सच बोलना साथी की शौकत कबूल तूने बजाए साथी की शौकत कबूल तूने। जी